घोटकी जे नाले वारे तालीमी माहिर अदीब ऐं शाइर सैयद तुराब अली शाह सां सगा हाफ़िज़ घोटकी में बालक अदबी फॉर्म सिंध पारां रूह रिहाण कई वई, जंहिं जी सदारत मशहूर अदीब उस्ताद ऐं तारीख़ नवीस प्रोफेसर सरवर सैफ़ कई ऐं एज़ाज़ी महिमान सिंधी अदबी संगत सिंध जो अॻूणो सेक्रेटरी जनरल परियल दायो, आगा बिलावल पठान, डॉक्टर मोहम्मद नवाज़ कलवर, डॉक्टर ज़ुल्फ़िकार शाह, सिकंदर ओगाही, सिकंदर मक्सी ऐं अयाज़ लतीफ़ दायो हुआ। प्रोग्राम जी शानदार कंपेयरिंग उस्ताद मोहम्मद बख्श आरबाणी कई। आजणी तकरीर बालिक अदबी फॉर्म जे मरकज़ जी सदर अब्दुल हई भुट्टो कई। सैयद तुराब अली शाह जे इल्मी अदबी ख़िदमतुनि जी साराह कई ऐं इन मौक़े ते ख़ासि महिमान सैयद तुराब अली शाह ॻाल्हाईंदे चयो त 1955 में मां प्राइमरी उस्ताद हुयुसि ऐं जॾहिं अहम उहिदे तां 1980 में रिटायर थियो हुयमि त मूंखे महसूसु थियो त असां तालीमी मैदान में अॻिते वधण बदिरां पोइ वञी रहिया आहियूं। मुंहिंजो त मूंखे फ़ख़्रु आहे त पूरी ज़िंदगी ईमानदारी सां गुज़ारी ऐं अॼु बि इन जो क़दुरु थी रहियो आहे। सदा ते ख़िताब कंदे प्रोफेसर सरवर सैफ़ चयो त सैयद तुराब अली शाह हिकु दौर जो इल्मी अदबी तारीख़ आहे, जंहिं पंहिंजे इल्मी लियाक़तुनि सां अज़ीम माण्हू पैदा कया ऐं अहिड़नि माण्हुनि खे मञता ॾियणु घुरिजे। फ़क़ीर परियल दायो ॻाल्हाईंदे चयो त हिन वक़्तु जेको कुझु आहियूं साईं तुराब शाह जहिड़नि उस्तादनि जी तरबियत जो नतीजो आहे। उन मौक़े ते डॉक्टर मोहम्मद नवाज़ कलवड़, आगा बिलावल पठान, अयाज़ लतीफ़ दायो ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त असांजी बदक़िस्मती आहे जो सिंध जो अज़ीम माण्हुनि खे विसारे छॾियो आहे। सैयद तुराब अली शाह जो घोटकी जे इल्मी अदबी तारीख़ में वॾो कमु आहे, इन खे भरपूर मञता मिलणु घुरिजे। उन जो चवणु हुयो त इहा ख़ुशी जी ॻाल्हि आहे त सैयद तुराब शाह 90 सालनि जी ॼमार में इल्मी अदबी कमु करे थो ऐं उन मां संदसि इल्म ऐं अदब सां इश्क जी ख़बर पवे थी। तक़रीब में मौज़िज़ महिमाननि खे सिंध जी सक़ाफ़त अजरक तोहफ़ा पेश कया विया, जॾहिं त सारंग कलादी पंहिंजे ख़ूबसूरत आवाज़ में शेख अयाज़ जी वाई पेश कई। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।